कोई बात मला, एंगन जिताचा, उसके बाद एदादन। बेजोड़ लौचका रअदय नीन। बेचा, अब निंग्है बारी रई। सॉरी यार, अब एन मा बेचोन। गुरुजीस बरने वाला रअदस, अब मा बेचोन एन। एन्देरगे मा बेचे नीन? बेचा गे मनो निंगा। नीन एन्दरा, निंग्है निम्बस भी बेचो सकुन। बेचा गे मनो निंगा। ए, एंग्है एम्बस मइय्याँ मा कला। एन्देरिम नना चा, लेकिन एन मा बेचोन एन। एकासे मा बेचे, बेचा गे मनो निंगा। एन मा बेचोन। बेचा गे मनो निंगा, जबरदस्ती बेचा गे मनो निंगा। मा बेचोन, एक बार बाचकन चिचकन मा। घूर घूर अम्बा बा, नहीं तो लोचोन एन। निंगा ले एन्दरा लग्गा लगी, नीन लओय ते एन आरती एत्तोन, एन हूँ धुनोन निंगन। धुनादय की एरा पहिले नीन। सच्चे एन लोचोन। लआदय की एदा। तो ओन्दा। नीन हूँ ओन्दा। बआ लगदन बेचा तहिले। बाचकन चिचकन मा, मा बेचोन। अरे गदहवर, एन्दरा दुइयो झनर लड़आ लक्करदर? जब एरा तब सैतिन लेखा लड़आ लक्करदर। नेलन ते दुइयोर एक संगे मल ओक्कके, अलग अलग ओक्कके दुइयो। और एंग्है कत्था ओन्टा मेना ध्यान से। हाँ सर। पढ़ाई लिखाई नू एकदम लोरपोछवा रअदर, और इकला हूँ एमरआद की बरदर मला। लूर लछन की झूला पैंट अत्तदर मला। अन्नेम गुरखी नन्ना बेसे चेल बरदर। एंगन बस ओन्टा कत्था तेंगा। नीम जे झूला पैंट अत्तद की बरदर अदिगे एन्देर हिसाब किताब रई? निम्है झूला दो ओन्टे रंगी रई। और नीम चड्डी बारी चेल बरदर। ओन्टस पियर कुना चड्डी अत्तकारदस, ओन्टस लाल कुना अत्तकारदस। इबड़द एन्दरा हकी, एन्देर लूर लछन करे अत्तकारदर इबड़न? मास्टर जी, ईद एम्है मर्जी हकी। एम चाहोम तो एकअने मत्तोम। निंग्है गुस्ते तो नेआ मला काला लगदम। अच्छा, नीम अब बकवास बंद नना और चुप्पे मनर के ओक्का कला। अब नीम गणित गही कॉपी ओथरा तहिले, इन्ना हिसाब किताब गही बात मनो। हाँ सर, दौले बाचके नीन। वेरी गुड, बुझारआ लगी हिसाब किताब गणित सब्जेक्ट निम्है फेवरेट सब्जेक्ट हिकी। मला मला मास्टर जी, एन्ने कत्था मल्ला। एन जे रोजा मंडी मा ओंडकन, अदिगे हिसाब नना चिआ। जे बग्गे एंग्है वाजिब वाजिब बछरी अदिन ची लगआ। मास्टर जी, एंग्है हूँ हिसाब नना चिआ। 15-20 रोजा ते बी गुट्ठी मला मोख़तआलदय, अदी बछरका पैसन एंगा हिसाब नना चिआ। अच्छा, इसका मतलब निमा गे पैसा चाहिए। इदा ओन्दा पैसा। इदा ओन्दा। और ओन्दा। ओए, निंगा हूँ चाहिए पैसा? मला मला, एन्ने पैसा एंगा मा चाहिए। वेरी गुड, वेरी गुड, समझदार रअदय नीन। गुचा बे, ओए, इजा, निंग्है लिए ओन्टा सवाल रई। हाँ सर। निंगन एन तइका इंचकन बजार। एंगन सर? फिर तो एन निंग्है मोटरसाइकिल करे बजार कालोन। मास्टर जी, ईस निंग्है मोटरसाइकिलन बर्बाद ननो चिओस। ईस गे चलवा गे मला ओरिया रई। ईस तो खाली साइकिल डुरिया अख़दस। अदिन हूँ डंटिन ते चलवा अख़दस। मोटरसाइकिल तो बढ़िया से चलवा एन अख़दन। एंगन बजार तइया ने। मंजा केरा दुइयो झनर गही अपन बकवास। फिर बआ लगदन चुप्पे मनर के ओक्का कला। और एंग्है सवाल मेना। एन निंगन तइका इंचकन बजार 50 रुपया लेके। एन बाचकन ओन्दा 50 रुपया और बजार कला और 1 किलो चीनी लेके बरा। और चीनी गही रेट रई 30 रुपया किलो। तो अब नीन तेंगा कि इन्दा रुपया अब नीन एंगा गे किर्तए। मास्टर जी, नीन एंगा गे चिचकय 50 रुपया और एन केरकन बजार और चीनी रई 30 रुपया किलो और 1 किलो चीनी और मरचा। ओए, ई मरचा एस्ते बरचा हो? मास्टर जी, नीन चुप्पे रआ। निंगा चीनी चाहिए मा, चीनी ख़क्खरो कालो। बाकी एंग्है अपना हिसाब किताब रई। अन्ने एन तो पुतबारी तक अड़सोन कालोन, लेकिन ओन्टा कत्था क्लियर नन्दन तहिले। 1 किलो चीनी नू एक मुट्ठी चीनी कम मनो कालो, और पैसा 1 रुपया भी मा बछरो। एन्देर ले बे, दुकानदारस निंगा चीनी तौलअर की चिओस, तो चीनी कम मनो मला, और 30 रुपया किलो चीनी गही रेट रई, तो 20 रुपया किर्तओय मा? मास्टर जी, 20 रुपया तो बछरओ, लेकिन चीनी निंग्है वापस लेके बरओन, तो डहरे अर्रे नू असन पकौड़ी बीसरई। असन एन 20 रुपया गही पकौड़ी मोख़ोन, लेकिन पकौड़ी बग्गे हड़खा रआ कुद्दी। से मोख़ते मोख़ते बइयद लहरारआ हेलरई। तो एक मुट्ठी चीनी ओथरअर की अइय्यन ते फकोन तहिले। तो एन अदिनुम बआ लगदन मा कि एक मुट्ठी चीनी कम बरओ। अच्छा, तो ई बात रई। तो नीन एन्ने नना, नीन अक्कुन एंग्है एक्के करे दो चार मुट्ठी मोख़ा तहिले। इदा ओन्दा। और ओन्दा। मास्टर जी, एंग्है तरले हूँ दो चार मुट्ठी ची लगआ। बस नना मास्टर जी, एंगा सुगर मंजकी रई। नीन एतना गधा और बेलूरा रअदय मा, एंगा मा लग्गी कि नीन इन्द्रिम जिंदगी नू नना सकदय। अच्छा, नीन ओन्टा कत्था तेंगा, कोहा परदर की एन्दरा बनओय नीन? इन्ना तो एन फैसला नंजकन चिचकन कि एन कोहा परदर की पुलिस बनओन। वेरी गुड, बहुत बढ़िया, सोच तो बहुत कोहा रई। अन्ने ओन्टा कत्था तेंगा, नीन पुलिस एन्देरगे बनआ बेद्दय? मला मास्टर जी मला, एन्ने कोई बात मल्ला। नीन तो अख़आ लगदय, ई स्कूल नू सबसे ज्यादा मार एन्नेम मोख़दन। इकुम मास्टर बरनर, एंगानुम ढेड़वानर। से ले एन फैसला नंजकन चिच्चकन कि एन कोहाँ परदर की पुलिस बनओन। और एन एंग्है ड्यूटी लगओन राँची नू, जे नीम असन हड़ताल नंदर। नीम असन होरमा मास्टर बरदर। असन एन चिन्हा चिन्हा ओन्टा ओन्टा करके पसओन निमन। अच्छा, तो एन्ने बात रई। नीन एका उल्ला लेए कि मा लेए, अदिन ईरका कालो। लेकिन नीन अक्कुन एंग्है ख़ेक्खा रे मोख़ा तैले।